गुंजन ए, ए बेबे गुंजन ए। राम राम बेबे। राम राम, ठीक सै के? मैं तो ठीक सूं। ए, मेरा सूट सीम दिया? ए, सीम तो दिया बेबे, पर तेरी उम्र तो लाम्बी है, भुगत भुगत कै मरेगी। के बात है, क्यूकर याद करया? मैं तो तन्ने याद कर रही थी। जम्फर तो मन्ने सीम दिया, पर सलवार मन्ने सुनीता ते दे रखी है, वा सीम कै पहुंचा देगी। आए कदे वा लेट ना कर दे बेबे, मन्ने तो अर्जेंट में चाहिए था। ए ना ना जीजी, वा लेट कोन्या करे, बस माड़ी गऊगार में धसगी, मेरे भाई का ब्याह सै, इस मारी मैं सूट सीम ना पाई। मन्ने जम्फर सीम दिया, सलवार वा सीम देगी। चलो ठीक है बेबे, बाकी तेरे पे तो मन्ने पूरा भरोसा है, हर बार तू टाइम पे दिया करे सूट। और घरां सारे ठीक है? ए घर में तो सुख शांति है, और मैं तो भगवान तै न्यू कहे जाऊं हूँ, बस शांति बनाए रख। ए बनाए रखेगा बेबे, इतनी माड़ी सोच क्यों राखे सै? ए गुंजन, तन्ने तो बेरा बेबे, मेरे पेपर चाल रहे हैं और मेरे जितने भी सूट थे ना, सारे पहर लिए। ए बेबे, तू थोड़ी सी सूट सीम दे। पर पेपरां में ना जो पुराने सूट है, वो पहर जाया कर। राम राम। राम राम जी, राम राम। बेबे, पिछाणी नहीं, कौन है तू? ताऊ जी, बेबे कोनी, मैं थारे छोरे की बहू हूँ। विक्की कोनी वो थारे पड़ोस में? हाँ। उसकी। अच्छा, विक्की की बहू है। ठीक है बेबे, ठीक है। घोर कलयुग आ गया भाई, ये जिंदगी रहगी। ए गुंजन, के हो गया तेरे सुसरा कै? यो कलयुग कलयुग क्यों करे था? मेरे घर आओ ना, तो सर पै चुन्नी करके आया कर। बहू सै तू, कोई गाम की छोरी थोड़ी ना सै बावली। ए तन्ने बेरा है ना, मैं इन चीजां ने ना मानूं। मैं नए जमाने की मॉडर्न बहू सूं। मैं जिद पूरा गाम तै पल्ला कोनी करदी, तेरे सुसरे तै किमे न्यारी करूंगी? मनोज, मान मर्यादा तो राखणी चाहिए। इसमें कोई तेरी गर्दन नीची कोन्या होवे, उसमें सम्मान ए बढ़ेगा, तेरा ही नाम ऊपर नै होगा। लोग न्यू कहेंगे, देख फलाने की बहू, कितने संस्कार सैं इसमें। बेबे गुंजन, ये तेरे पिछड़े ख्याल तेरे धोरै राख, मन्ने तेरे गेल कोई बहस ना करणी। अर बेबे, जल्दी से करके ना मेरा सूट दे दिए, ठीक सै? मैं चाली। ठीक सै बेबे, पर मेरे घर आओ तो सर पै पल्लू राख के आइए, ना टाल मारिए, तेरे घर आए पहुंचा दूं सूट तेरा। अरे सोमवीर की माँ। हाँ? न्यू बता, तू कौन सी दुनिया में रह है? दुनिया में तो किसे में कोनी रहूं, घर नै रहूं सूं। जे तू घर नै रहंदी ना, तो तन्नै न्यू बेरा होणा चाहिए कि तेरे घर में के के घटना घटन लाग रही है। इसी के घटना घट गई, तो मन्नै बेरा पाटै। तन्नै के बेरा पाटै, तेरी तो आंख मिच रही है। क्यों? ना तू छोरा का ध्यान रखदी, ना बहू का ध्यान रखदी। तो इसा के हो गया फिर, के देख लिया? अरे तेरी न्यू आंख नी मिचै रे, वा विक्की की बहू आ रही थी काल अपनी बहू धोरै। तो फिर के बात होगी? सूट सीमणा गेर रखा था, वा ठाण आई होगी। सूट तो सिमाण होगी, एक काम करिए, बहू नै कह दिए हमनै उसकी कमाई की जरूरत नहीं, और इस घर में मान सम्मान का विशेष ख्याल रख्या जावै। दोबारा तै उरै है ना कोई आवै तो आदर और सम्मान तै आवै। अरे उसनै न्यूए नहीं बेरा इस घर में कोई बड़ा छोटा भी है, पल्ला नहीं सिर पे गर्म। कोई बात ना, इतने लाल ना हो, मैं समझा दूंगी। मन्नै बेरा वा बहू सिर पे पल्ला ना लेंदी। अर वा उरे के स्याणा, वा तो गली में भी न्यू हांडै सै। वा कड़िया हांडो, लेकिन मेरे घर का माहौल खराब नहीं होण दूंगा मैं। तो ठीक सै, देखो बाहर गली में सुण लेंगे तो न्यू कह देंगे उसनै लेके इनके घर में लड़ाई हो रही सै। लड़ाई हो रही है, जे तू किसे लायक हो नी तो मेरे घर में चिड़िया भी पर नहीं मार सकती। तो मैं तो सत्संग में चली गई थी, मन्नै के बेरा था कि मेरे गड़ती है वा पाछा पाछा आ लेगी। तन्नै तो सत्संग तै मतलब है, अपने घर का चाहे नाश हो जो, सत्संग बैठ रहा उरे। देख, देख किस तरह लाल हो रहा सै। क्या हो गया माँ? मैंने कुछ, अरे के हो था, वा विक्की की बहू सै, उसकी कट री सै नकेल, आगी होगी सिर फूलने। न्यू तो उसने देखे कोनी अक इनका घर में सुसरा सै उसका, चाल पड़ा सै न्यू हंसा मुंह नै लेके नै। आड़ै घर में अपना खुद का बसवा दिया। तो क्या हो गया? बेरा सै ना भाई तन्नै, तेरा बाबू कितना संस्कारां पक्का सै, इसनै कोनी सुहावै इसी कुसी बात। माँ, ताऊ ताई तो सै कोनी, के जाणै वा छोटा अर बड्डा की कदर के हो है। भाई, वो तिगना सिमणा गेर राख्या सै इस गुंजन धोरै, उसकी खातर इसनै तो बहाने चाहिए घर में घुसण के। 20 बार समझा रखी है कि बेटी तू म्हारै ना आया कर, ना आया कर, हाथ जुड़वा ले, फिर भी बेरा ना दे बद्दी, मन्नै उड़ै जाणा सै, मन्नै यो काम सै, तू किते कुआ में पड़ जाए, झेरा में लिकड़े। तो माँ, के जरूरत है ये सूट सिमण की? मैं कमाण लाग रह्या अर बाबू की पेंशन आण लाग रही। भाई, या भी ठीक करे सै, काम करके नै के करे फिर, ठाली बैठी रह सै, दो पैसे हाथ में आ जाए, इसका टाइम पास हो जाए, इसमें तो कोई बुराई कोनी। घर में है ना 100 काम हो है, साबत दिन काम कोन समड़ै है, लेकिन इसनै तो भीतर बैठणा है, वो तो बहाना है बस आले, वो घंटा 1.5 घंटा उसमें माथा मार लिया, अर फेर अपणा फोन पै लाग जा है। अरे ठीक सै, तू कर लिए बात, म्हारी तो मान्नै कोनी, न्यू कह देंगे सासू नै सुहांदी कोनी। तड़कै हम तो कहवांगे, राख के मान्नै की ओळ-ओळ की। मतलब बाबू नै नींबू पाणी बणा के दे दे, गर्म हो गया होगा। ज्यादा गर्मी उठ रही तेरे बाबू कै तो, मैं बणा के दूंगी। हाँ। कह दे गुंजन नै। अर देख ना, तुळसा में पाणी घाल्या आज तो। ले मैं घाल लूं सूं। भाई सूख गया तो। ल्या के दियाड़ा गाम में किसे नै किसे चीज की नॉलेज ही कोनी। अरे के बात होगी, क्यूँ ताती होई रह रे साबे दिन, के हो गया इसा? ताती ना हूँ तो के करूँ, मन्नै नू बता, आड़ै गाम में ल्याके गेर दी मैं, लोगां नै अकल ए कोनी, ना ओढ़ण की ना पहरण की, सारे दिन नू घूंघट राखै बस। के बात होगी, इतनी गरम नहीं होया करते, बात तो बता के मैं। मैं सूट लेण गई थी गुंजन कै तै। अच्छा। अर उसका सुसरा आ गया, अर उसका सुसरा आंदे नू कहै, घोर कलयुग आ रहा है, घोर कलयुग। बता के कर दिया, के खराबी है? जींस पैंट तै सूटां पै आगी मैं, के खराबी है? अरे फिर के हो गया? मन्नै इतनी बार कह ली, वे पुराणे ख्यालातां के आदमी हैं। फिर इसमें मेरी के गलती है? मैं तेरी गलती ना बताता मेरे लाडू, वे अनपढ़ लोग हैं, वे पुराणे जमाने के लोग हैं। अर तू एजुकेटेड है मेरी जान, क्यों कती समझ्या कर तू, घणी ताती मत होया कर बस। इस एजुकेटेड की तन्नै माटी पलीत कर दी, लाडू का भोरा भोरा कर दिया तन्नै। इन बातां नै छोड़, चल तन्नै शॉपिंग करवा के ल्याऊंगा, एक और जींस की पैंट दुआ के ल्याऊंगा, जळण दे जो जळे। अच्छा, पर मन्नै है ना, वा जैकेट भी चाहिए डेनिम वाली। चाल, वा भी दुआ दूंगा तन्नै, टेंशन मत लिया कर तू, जब मैं रहा। चल ठीक है, चल। आ जा। गुंजन, के हो गया बेटी, मुंह उदास क्यां तै सै? कुछ ना। कुछ तो बात हुई है, जिबे मुंह फूल रह्या सै। माँ, मन्नै के मतलब है? घर में चाहे कुछ चालता रहो, बस मैं तो दो रोटी खाई अर घर का काम करया। किसी बात करे लाडो, अरे यो कोई बोलणे का तरीका थोड़ा ए सै। काम करया अर दो रोटी खाई, के कहणा चाहवै है? साफ साफ बता दे, बात के सै? माँ, मन्नै एक बात बता, पूरा दिन तो मैं घर का काम करे जाऊं अर काम छोड़ के सिलाई करती हूँ, तो तू नू कह सकै है कि बेटी, तू घर का काम कोन्या करती। अर मैं तो नू ए सोचूं ना माँ कि घर में दो पीसे आ जा। अच्छा, सोमबीर नै कह दिया किमे? लाडो, अपणे आदमी की बातां नै दिमाग पै ना लिया करै, अर छोटी छोटी बात तै घर उजड़ जाया करै। दूसरे नै थोड़ी कही है, तेरे आदमी नै तो कही है। अर इतनी दिल पर ना लगा के बैठा है, मैं समझा दूंगी इसनै। माँ, मैं दिल पे कोनी लेके जा रही, पर पूरा दिन तो डांगरां की ढाळा काम करूं। नू सोच सोच के ना कि कदे कोई कमी ना रह जाए काम में, घर नै बडेरां ढाळा संभाळूं, अर फिर भी के कहे वो? बेटी, उसका कसूर कोनी। ए वा मनोज ना आई थी के सूट लेण खातर, तेरे ससुरे नै बुरा लग गया। ऊपर तै आ गया सोमबीर, नू ले माँ के हो गया? अरे के हो था मखा, उसकै तो सासू सुसरे घर में सै कोनी भाई, बड्डे छोटे की उसनै कदर का के बेरा। या बात कह के कही होगी तेरे तै, को अपणे घर नै नहीं आणी चाहिए, और इसी कोई बात कोनी। माँ, अगर सिलाई का काम करूंगी तो आवेंगी लुगाई, फिर मन्नै उसतै थोड़ी ना कही थी कि तू म्हारै उघाड़े पल्ला आ जाइए। मेरी गलती है के इसमें? मन्नै तो बाद में अगली तै 70 बात सुणाई है। मैं बेबे सर पर पल्ला राख्या कर, मेरे घर में आओ तो सर पर पल्ला लेके आया कर। ए छोड़ नै, फिर के उस बिना बेटी आपां भूखे बैठे सां? क्यां तै दिमाग पे ले रही है तू इतनी बात नै? आराम तै समझाऊं, समझदी ए कोनी। अर आगे आ जाण दे उसनै, मैं ही कह दूंगी, तेरे तै बोलण की जरूरत ए कोनी। माँ, क्यों कहोगे आप? तो के उसके पीसे बिना अपणा घर ना चलता? अक उसे की तनख्वाह पे चालै है, एक दो तिगनी सिमांदी होगी महीने में। तो अपणे घर में तो माँ किसे ढाळ भी रहो, आपां थोड़ी ना कहण आळे हां, उसकी जिंदगी, यो कोई मतलब थोड़ी ना है। ये संस्कार हों सै, ठीक सै, अर उसके कारण तेरी भी तो बेइज्जती होण लग रही है घर में। ए मैं न्यू कोनी कहंदी, अपणे घर नै चाहे वा किसी तरह भी रहो, अपणा आवै नै जिब तो सिर पे पल्ला ले ले, अक उसका पाटै है लत्ता। ठीक सै माँ, मन्नै तो अपणी तरफ तै कह दी थी। अर रही बात, उसके घर में कोई सासू सुसरे थोड़ी ना है जो उसनै समझा सकै। मेरे ऊपर तो तम बैठे हो, उसकै धोरै कौण है माँ? बेटी, उसनै समझाऊं नै, वा सिर पर आवै सै। कोई न्यू सोच्या करै, मन्नै बतावै तो मन्नै यो ज्ञान ले लेणा चाहिए फिर ना। अर छोड़ सारी बातां नै, यो के बणाओगी, रायता बणाओ, सब्जी बणाओगी? ना, उनकी पसंद की आलू की टिक्की बणाऊं थी। ए राम जी। मच्छो शांत हो जा। गर्मी हो रही सै, शांत चढ़ जाएगी दिमाग में, वो न्यूए शांत हो जाए, पर राजी बोल पड़िए, बणा ले। ठीक सै माँ। और वो तेरे ससुरे का भी टाइम हो रहा सै, उसनै भूख लाग रही होगी। हाँ, बस बणाओ। ठीक सै। बाबू, ये न्यू कह बोले, थोड़ी बजरी और ल्याके दो। बेटा, बजरी तो आ जाएगी। हाँ। सामान की कोई कमी नहीं, जो भी कहोगा सामान तो आ जाएगा, मकान भी बन जाएगा। लेकिन बेटा, मैं तन्नै एक बात कहना चाहूँ। मन्नै काल बहुत दो कड़वी बात कही थी, हो सकै उन्नै गुस्सा भी आया हो। लेकिन बेटा, मैं तो तन्नै एक ही बात कहूँगा, जे तन्नै घर बसाणा है तो प्यार तै और नरमाई तै काम ले मेरे बेटा, कोई दिक्कत नहीं। दो दिन में बहू नै न्यू बेरा लाग जाएगा, ये तेरे हिसाब की और तेरे फायदे की बात करें। के बात बाबू, रात नै मन्नै धमकाई थी वा, बता दी थारे तै भी? एक बात बता बेटा, जे घर में बड़ा आदमी हो अर जो घर का उतार चढ़ाव अर किसे बात का भेद नहीं काढ़ेगा तो बड़ा होण का फायदा के है? वा बात तो ठीक सै बाबू थारी, लेकिन मन्नै तो उसतै कही थी किसे नै बेरा ना लगणा चाहिए, लेकिन थारे लग या बात आई क्यूकर? बेटा, बहू नै कोनी बताई, या बात तो तेरी माँ नै बताई है मेरे तै। अर जब का मन्नै बेरा लाग्या बेटा, मन्नै अच्छी नहीं लागी तेरी या हरकत। अर बेटा, ध्यान राखे कर, नरमाई तै घर चालेगा, गरमाई तै घर नहीं चलता। क्योंकि आज का जो टाइम है बेटा, यो बदल चुका है। पहला औरत नै मार दे करदे, पीट दे करदे, घर तै काढ दे करदे, फिर भी अपने बालकां के पालन पोषण खातर, अपने आदमी की सेवा खातर, अपने सास ससुर की सेवा खातर उल्टी आ जा करदी। आजकल तो बेटा उनकी अच्छी सेवा करे ना, तो भी बेटा घरां रह के राजी कोनी। अर मेरे बेटा, ध्यान राखिए इस बात का। मन्नै तो ध्यान है बाबू, इसे बात खातर मन्नै धमकाई थी। घर में कौन आवे है, कौन जावे है, अपने संस्कारां पे बात उठे है। कोई नहीं बेटा, मैं देखूंगा इन बातां नै। अर वो शाम नै खेत में चालां बाबू? हाँ, चलांगे बेटा, चल। वो ओड़ै एक दो मटके टांग आवांगे। अच्छा, वो पक्षियां खातर। हाँ। हाँ, यो भी गर्मी का टाइम है बेटा, जरूरी है। आदमी जी तो कह के मांग ले, जिनावर तो बेचारे कह भी नहीं सकते। ठीक है बेटा, यो जरूरी करना है काम। कोई दिक्कत कोनी। वो एक बार बजरिया के बारे में बात कर रहे थे वे मिस्त्री, वो बात कर लियो आप। ठीक है, मैं कर लूँगा बेटा, तू ठीक है। जा बेटा। के करे, छोरा भी फंस गया। के करण लाग रही है भाभी? कुछ ना तन्नू, पौधां में पाणी देण का टेम हो गया था। तन्नै बेरा है, मन्नै पौधां का कितना शौक है। या तो है ही। हाँ। तो डेकोरेशन का बहुत घणा शौक है, पौधा का नहीं। मैं न्यू कहूँ थी, ओड़ै मेरे सासरे तै फोन आ लिया। अच्छा। हाँ, सांझ नै वो लेण आवेगा, जाऊंगी मैं शाम को। के बात होगी फिर? कोई ना, चली जाइए। ठीक सै भाभी, एक बात कहूँ, बुरा ना माने तो? बुरी बात कहेगी तो बुरा ही मानूंगी, बाकी बता के क्या है? मैं तो बुरी बात कहूँ कोन्या, पर तन्नै लाग जा तो उसके तो मैं के कह सकूँ। चुन्नी नै ना सिर पर रख लिया कर, भुंडी लागै है। पागल पुगल होगी है के? के हो रहा थारा सारा का है? सबका दिमाग चाल गया दिखै। भाभी, दिमाग तो किसे का ना चाल रहा, पर थोड़ा सा। के थोड़ा सा? के कहणा चाहवै है? भाभी, मैं न्यू कहणा चाहूँ, बहू तो घूंघट में सुथरी लाग्या करै। अच्छा, बिना घूंघट आली तो बहू होंदी कोनी होगी। अर मेरी माँ नै मैं बहुत सुथरी जाम राखी सूं, चाहे मैं पल्ला करूँ चाहे ना करूँ, सुथरी तो सुथरी रहेगी। भाभी, शहर की बात अलग हो जा, पर गांव में तो घूंघट करना जरूरी होवै है। घूंघट ना करे तो कम तै कम इन्नै सिर पे धर ले चुन्नी नै। मैं कोनी करूँ पल्ला, ठीक सै? तेरी माँ रांड नै तेरे तै ये संस्कार दिए सैं के? अर मेरी बात सुण, शाम नै के मुहूर्त लिकड़ेगा, इब्बे जांदी रह उरे तै। भाभी, चली जाऊंगी, के बात होगी, मेरी माँ तै तो ना जाओ। तो किस तै जाऊं? ये इसी इसी बात करे, तू मेरे तै छोटी सै, बड्डी कोनी। आज तक तो बात थी तेरे मेरे बीच में, ठीक है, पर आज बात आ गई मेरी भाण पे। सारां में छोटी है या, अर जिसी तू पढ़ी लिखी बन रही है ना, यो कुछ पढ़ा लिखा ना है। माँ बापू ना थे, या भी न्यू सोचे थी, अपने भाई धोरे जाऊंगी, मेरा भाई मान सम्मान करेगा मेरा। पर तन्नै तो कत्ती माटी पलीत करवा दी म्हारी। तेरी हिम्मत किस तरह हुई मेरै हाथ लगाण की? इस आंगली नै तो है ना, इसनै तो नीचे ना कर ले। हिम्मत तो मेरे में बहुत घणी थी, पर मैं शर्मा शर्मी तै मरया था। भाई। न्यू सोचूं था म्हारा घर बस्या रहे। भाई, ठीक है। मेरी वजह तै रोला ना करो। ये तेरी बात ना लाडो, तेरी बात ना है, या घणी एजुकेटेड बन रही है। वो तो मैं सूं ही, अर होगी होगी तेरी मन की चाही। तू चाहवै था ना आपां अलग हो जावां, ठीक सै, तेरे मन की चाही होगी, मन्नै तलाक चाहिए। ले ले तू तलाक। तेरे मन में थी तलाक लेण की, तो तू मन्नै तलाक दे दे। मेरे मन में तलाक की ना थी, तेरे मन में तलाक की थी। तन्नै काल लेणी थी, आज ले ले तलाक। मैं तेरे लक्षण देख के छक लिया बस। मन्नै माफ कर बाबा। इसका तो किमे इलाज बांधणा पड़ेगा, इसके भी किमे पर लिकड़े आए। चल, आज तू तन्ने छोड़ के आऊंगा, तावली तावली डंग धर ले आज कती। कोनी, कदे तू नू सोचदा हो, तेरी ये बात कहण तै मैं घर छोड़ के जाऊं कोनी गी। राम राम अंकल जी, ठीक हो? बेटा, के बात है? के बात हो रही है अंकल? बस या अपने आदमी नै आदमी नहीं समझ रही, इतनी पढ़ी लिखी बन रही है, मेरे तो कुछ समझ तै बाहर हो लिया सौदा। विक्की बेटा, के बात है, न्यू बताओ। के बात हो दी अंकल, या अपने आदमी नै आदमी नहीं मान रही, इसकै हो रही है तलाक तलाक की, मन्ने तलाक कै देणा है इसतै, इनके घरां छोड़ के आऊंगा आज इसने। ना बेटा, घर बहुत वारी बस्या करे है, उजड़न में तो एक मिनट की कोनी लगदी। उरा बेटी, उरा, उरा नै आ जा बेटा। आप भी देख लो समझा के, हाँ। म्हारे तो सिर पर का पानी कर दिया इसनै। कोई नहीं बेटा। बेटी, घर बसाणा, घर गृहस्थी जो है, सब तै कठिन है बेटा। 1 मिनट लागे है, 1 मिनट में रिश्ता नहीं कदे भी खत्म होया करता। इतने साल हो गए थाम कट्ठे रहण लग रहे, के होगी, घर में दो बासण हो गए तो खड़क भी जाया करे। बेटा, गुस्से में कोई भी कदम उठावेगी, गुस्से में तो घर का नाश ए होया करे मेरी बेटी। अर तू तो बहुत समझदार है बेटी, कोई नहीं, घर में हो जा करे तकरार। अर बेटी, संभल के, अर देखे, बड़े छोटे की कायन कायदा भी करया कर, हैं? यार, छोरा तो बहुत ठीक है विक्की, अच्छा कमाण लाग रहा, धमाण लाग रहा, क्यां की कमी छोड़ी बेटा इसने? अंकल जी, इसने कितनी समझा लो, या नहीं मान्या करती। कोई नहीं बेटा, कोई नहीं, मान जाएगी बेटा, मेरे ते लगा ले। मेरा छोरा जब ब्याह के ल्याया, पहले दिन बहू न्यू आवै थी जणो म्हारी बहन जी है, लेकिन मन्ने उसते समझाया, बेटी, कायदे में और कहण ते घर में रहो। एक दिन, दूसरे दिन तो इतना लंबा घूंघट करके चाली। कोई नहीं बेटा, इन्हें कोई समझाने वाला नहीं था। कोई बात नहीं बेटा, चलो, देख लो, रोला नहीं करे करते बेटा, ठीक है बेटा। बेटा विक्की, इसने कोई बड़ा छोटा समझाने वाला नहीं था, और मन्ने भी या समझा दी, मेरे हिसाब से बेटा इसकै समझ में आएगी। देख लो अंकल, आपकी मानती हो तो, हमने तो देख ली छक के समझा के। अच्छा। हाँ। बेटा, मेरे हिसाब से देख, देख बेटी, कितनी सोहनी लागी, बता उसमें के। बेटी, लुगाई हमेशा आदमी के गैल्ले आच्छी लाग्या करे है। कल्ली लुगाई ने तो झाड़ झाड़ बैरी हो है। अर बेटे, कोई किसे तरह की बात करेगा, कोई किसे तरह की बात करेगा। अच्छा, ठीक। सही बात कहो अंकल जी, मन्ने कोई छोटा बड्डा ना था समझाणिया, और किमे मैं अपनी पढ़ाई का घमंड में चूर होएड़ी। के गामां में पढ़ी लिखी लुगाई नहीं होगी, वे भी तो पल्ला करें। देख्या बेटा, इब मान गई होगी। हाँ। अंकल, धन्यवाद आपका, कुछ मेरी गलती ला लो और कुछ इसकी पढ़ाई का घमंड ला लो। बस ठीक है, इब तो। इब कति बढ़िया। इब तो तू भी खुश है। ठीक है। चाल इब, ले ले इस बैग ने, चाल है। चालो, मैं थारे खातर अदरक की चाय बनाऊंगी। आ जाओ अंकल, आप भी पी लियो, आ जाओ।